सरस्वती पति तेरा पाजा, सरस्वती पति तेरा पाजा, जो फिर जा मेरे तेरी, ये सुन श्री भाण मेरी। सती पति तेरा पाजा, सती पति तेरा पाजा, फिर जा मेर तेरी, हे सुन मिश्री बामण मेरी। तू दे ले आगा खोरी, बिछड़ी राम मिलावे जोड़ी। तू दे ले आगा खोरी, राम मिलावे जोड़ी। दुख थोड़ी सी गम खा जा, दुख थोड़ी सी गम खा जा, सुध लेंगे आप हरी। सुन मिश्री बाण मेरी। सती सती तेरा पाजा से हो जा मेरे तेरी। बाहण मेरी। ध्यान बात पे दे ले, तन पे इतना दुखड़ा खेले। ध्यान बात पे दे ले, तन पे इतना दुखड़ा खेले। एक ले ले ढोलक बाजा, एक ले ले ढोलक बाजा, जा फिल्मी तर्ज भरी। ये सुन बाण मेरी। सुन सती पति तेरा पाजा, सुन सती पति तेरा पाजा, फिर जा मेर तेरी, सुन मिश्री बाण मेरी। तेरा बाजे तबला तणके, मैं खुद नाचूं नटनी बन के। तेरा बाजे तबला तणके, मैं खुद नाचूं नटनी बन के। सुन सुन के आनंद छा जा, सुन सुन के आनंद छा जा, सब कट्ठी हो नगरी। ये सुन मिश्री बाण मेरी। सुन सती पति तेरा पाजा, हो जा मेर तेरी। सुन मिश्री बाण मेरी। सुन गाना लगे शीश, करूंगी दंगल मैं तफ्तीश। सुन गाना लगे शीश, करूंगी दंगल मैं तफ्तीश। जगदीश बीच में आ जा, जगदीश बीच में आ जा, जब गावे हुए परी। ये सुन मिश्री बाण मेरी। सुन सती पति तेरा पाजा, सती पति तेरा पाजा, हो जा मेर तेरी। मिश्री बाण मेरी। बोली बहना, एक ढोलक ले ले, तबला ले ले, और मैं नटनी बनूंगी, तू नट का भेष धारण कर। नगरी में ढूंढेंगे, नगरी तै बाहर नहीं गया किते। भाई, पिता से इजाजत ले ली मिश्री ने कि पिताजी, हम बाजार में घूम आवें। पिता ने इजाजत दे दी, जाओ बेटी, घूम के आओ। बाजार में जाके और नट और नटनी वाले कपड़े खरीदे, एक तबला लिया, दोनों भेष बदल के और चाली। इसकी तर्ज है, ओ जाने वाले बाबू एक पैसा दे। चाली वो चाली, एक नट एक नटनी बन के वो दोनों चाली। लगी करण तमाशा भारी, सब आन जुड़े नर नारी, सारी कर पड़ताल करी झकटाल, सुरत आगे की लाली। एक जगह तमाशा करया, कुछ आदमी इकट्ठे हुए, नहीं मिल्या। उन्हें तो उसकी चीज थी ढूंढण की, 20-30 मिनट देख्या, फिर आगे जा करया, उड़े भी नहीं मिल्या, फिर आगे जा मिल्या। सहज सहज सारी नगरी में घूम के आखिर में जेल के सामने आ गई। और जेल दरोगा जो था, उससे यूं कहने लगे कि हम तमाशा दिखाते। जब उसने भी बड़ी खुशी से इजाजत दे दी। बोले, ऐसे नहीं, इनको दर्जेवार बिठाओ जितने कैदी हैं। जो सात क्यावन में फंस रहा सै उसने न्यारा करो, जो चोरी में फंस रहा है उसने न्यारा करो, और जिसको सजाए मौत है उसको अलग बिठाओ। तो उसी तरीके से बिठा दिए और नटनी का ध्यान उसकी तरफ गया, पहचान गई के सजा फांसी की मिली हुई है। अब देखो कैसे समझाती है, किसी को पता नहीं चला, सिर्फ उसको पता चला। मेरा जूता है जापानी। हैं? पूरा हो गया ये। यो ना, ये पूरा नहीं हुआ। गई पहुंच अदालत जाके, कहे जेल दरोगा आके, लाके जोर सुनाओ, गाना गाओ या ठुमरी गजल कवाली, वो दोनों चाली। गई वे कैदी इकट्ठे सारे थे, दर्जे न्यारे न्यारे। प्यारे पे गया ध्यान, लिया पहचान, सजा फांसी की पा ली, वो दोनों चाली। जगदीश राग इसा गाया, सब हाल गुप्त समझाया। काया में रंग भरे, नाचती फिरे, रागनी तीर्थ बना ली। कौन सी रागनी बनाई? ओ, बोली, मैं हूँ नटनी जन्म कंवारी, भूखी प्यासी फिरूं बेचारी। गाना समझे वही हमारा, जिसकी बिछड़ी प्राण प्यारी। नटनी जन्म कंवारी, भूखी प्यासी फिरूं बेचारी। गाना समझे वही हमारा, जिसकी बिछड़ी प्राण की प्यारी। मैं हूँ नटनी जन्म कंवारी। अब दोस्त कैसे शुरू से, शुरू से याद दिलाती है उसको। कैसे दिलाया? कोई सामण मास सखी कोई झूले, सामण मास सखी कोई झूले, लाया भुजंग लपेटा, लाया भुजंग लपेटा। गाना दुश्मन दिल का प्यारा, दुख दरिया पे मेट्या, दुख दरिया पे मेट्या। क्या हुक्म छत्रधारी, इब तरकीब समझ लो सारी। अखियां करती गुप्त इशारा, पल में कर दूं दूर बीमारी। वारी भूखी गाना वही। मैं बोली, सामण मास सखी कोए झूले, लाया भुजंग लपेटा। दाना दुश्मन दिल का प्यारा, वैसे तो दाना दुश्मन था, लेकिन नटनी का प्यारा था। दाना दुश्मन दिल का प्यारा, दुख दरिया पे मेट्या। फेट्या हो कोई छत्रधारी, इब तरकीब समझ लो सारी। आँखियां करती गुप्त इशारा, पल में कर दूं दूर बीमारी। मैं हूँ नटनी जन्म कंवारी। अब चंद्रगुप्त उसकी तरफ देखने लगा, शकल पहचान गया। वो नटनी के भेष में थी, उसकी शकल पहचान गया। दूसरी नजर नट पर पड़ी और फिर लाल आंख करके नटनी की तरफ देखा। उन आंखों की लाली शहजादी ने देखी, नटनी ने, तो वो समझ गई उसका कारण। कि क्रोध में, क्रोध में। कि क्रोध में। उसका मतलब था कि मेरे को फांसी मिल रही है और तू नट के साथ लग ली, फिर इस वहम को दूर करती है। कैसे करया? ओए नकल शकल में मेरे बराबर, जो ये तबले वाला, जो ये तबले वाला। हुई भूल में मुझसे शादी, गलती खा गए लाला। ओ, गलती खा गए लाला। माला रटे, माला रटे टेम से थारी, रखता पटका और कटारी। दुखड़ो दुखड़ा मेटो खुद दुखियारा, नर है नकली। मिली असली नारी, असली जन्म गंवारी। भाई हम जिसकी बिछड़ी प्राण की प्यारी। इतनी सुनते ही वो लाल आंखें जो थी वो दूसरे रूप में बदल गई। लेकिन वो वहां बैठने वाले कोई नहीं समझ सके उनमें से। और फिर अगली बात, उसको अगली बात बताने लगी, ऐसे, ओ वक्त पड़ेगा लाम खे पख को। उर्दू में लाम, लाम माने ल, और खे माने खे, और आगे पत लगा दिया, लाम खेपत। उस सेठ का नाम था लाम खेपत, जिसके बेटी थी वो मिश्री। ओए वक्त पड़ेगा लाम खेपत को अपना सुसर बताना, अपना सुसर बताना। तुरंग निशानी पूरब दिशा में अपना समझ ठिकाना, अपना समझ ठिकाना। आया करके ये होशियारी, ऊंची आलीशान अटारी, जिस पे मोर फरक ठारा, उस घर के ना रिश्तेदारी। समझा दिया कि वक्त पड़ेगा लाम खेपत को अपना सुसर बताना, मौका आवेगा उस लखपत को अपना सुसर बताना। और तुरंग निशानी, तुरंग माने घोड़ा, घोड़ा तेरा वहीं बंध्या होया है, पूरब दिशा है, वहां उस घर है रिश्तेदारी के ना। ऊपर मोर, पहले वो मोर लगा दिया करते, पाती वाती का लगा बना के अटारी के ऊपर, जिससे वो घूमता रहता था। जो ऊपर मोर की निशानी मिलेगी, लग्या होया मिलेगा, उस घर रिश्तेदारी कहना। और फिर अगला, बाग वही जहाँ होया बिछोहा, उत्तम बनिया जाति। ओ उत्तम बनिया जाति। देश बताना, नाम घटाना, गुप्त शब्द है घाती। ओ गुप्त शब्द है घाती। जाती चली करो इंतजारी, दे जगदीश खबर गिरधारी। हमने अपना फर्ज उतारा, हाकिम समझे ना सरकारी। तो बता दिया कि सेठ का वही बाग है जहां बिछड़े थे। दूसरी बना रहे हैं। इसकी जो है दूसरी कविता है, जिसकी तर्ज है फिरकी वाली। बात बता, सुनने वालों सुनो मेरा गाना ये। एक कली बात। अरे इतना बोला नहीं। ये सुनने वालों सुनो मेरा गाना, ये छलिया जमाना बड़ा दगाबाज है। मेरे गाने में छुपा एक राज है। सुनने वालों सुनो मेरा गाना, ये छलिया जमाना बड़ा दगाबाज है। मेरे गाने में छुपा एक राज है। मौसम बहार का था, झूल रही सखियां। मौसम बहार का था, झूल रही सखियां। भुजंग गले का हार होया। दुश्मन था दाना जिसने मारा निशाना। नटनी का गमखार होया। फेट्या हो जो, फेट्या हो जो छत्रधारी, बात समझ लो सारी। अखियां करती ये गुप्त इशारा, दिल का नजारा नजर पड़ा आज है। मेरे गाने में छुपा एक राज है। सुनने वालों, सुनो मेरा गाना, ये चलिया जमाना बड़ा दगाबाज है। मेरे गाने में छुपा एक राज है। वो बोले, नकल शकल में मेरी समझो बराबर। जो ये है तबले वाला, वालिद ने इसके मुझसे कर दी है शादी, गलती कहाँ खा गए खुद लाला। लेके पटका तेरी कटारी, नकली नर है नारी, दुखड़ा मेटे तेरा एक पल में, बस्या होया दिल में तू सर का ताज है। मेरे गाने में छुपा एक राज है। वक्त पड़ेगा लाला लामखे पथ को, शिविर बताना पड़े तुम्हें। तुरंग निशानी समझो पूरब दिशा में, कहना ठिकाना पड़े तुम्हें। उस घर कहना रिश्तेदारी, आलीशान अटारी, जिस पर नाचे मोर मस्ताना, वहीं बतलाना होया ब्याह काज है। मेरे गाने में छुपा एक राज है। बाग वही जहां बिछड़े थे दोनों, उत्तम बनिया जाती है। देश बताना सही, नाम को घटाना, गुप्त शब्द बड़ा घाती है। हमने अपना फर्ज उतारा, अब जगदीश तुम्हारा ईश्वर साथी। चली समझा के, राग इसा गा के बजा दिया साज है। मेरे गाने में छुपा एक राज है। ये तो सेम हो गई जी, परली की कत्ती। हाँ, वो तर्ज बदल के थोड़े शब्द हाँ, हाँ। उस तर्ज के अनुसार और लगा रखे। वही। न्यू बोली, सारा काम बता के न्यू बोली, देश तो असली बता देना, नाम को घटा लेना। अगर गुप्त कह दिया, इसका मतलब ये था कि गुप्त कह दिया तो मारे जाओ। आधा नाम घटा दियो, चंद्र नाम बता दियो। इतनी कह के और अपने घर आ गई वहां से साज बाज ठा के। घर पे पहुंची आण के मिश्री पड़ी उदास, पिता बूझने बूझते आण के झट बेटी के पास। तो उदास होके वो रास्ते में वो कपड़े तो बदल लिए फिर उनने, नट नटनी का बाणा छोड़ दिया, किते डाल दिया वो तो। और घर आण के मिश्री उदास होकर ढे पड़ी। पिता लखपत आया तो उसने बेटी को उदास देखा। ए, आज क्यों ना भोजन खावे, किसा दिल में रंज मलाल, ए मन्नै सही बता दे हाल, हे बेटी, बेटी, आज क्यों ना भोजन खावे, किसा दिल में रंज मलाल, ए मन्नै सही बता दे हाल, हे बेटी, बेटी। ये गई पति के साथ आज तू आज्ञा लेके मेरी, आज्ञा लेके मेरी। छाई फीका चेहरा, छाई उदासी, किस विपता ने घेरी, बता किस विपता ने घेरी। इब मत ना देरी लावे, मेरे दिल का बहम निकाल, ये रही टस टस आंसू डाल, ए बेटी, बेटी, आज क्यों ना भोजन खावे। न्यू बोले, आज क्यों ना भोजन खावे, किसा दिल में रंज मलाल है, मन्नै साफ बता दे हाल, हे बेटी। गई पति के साथ शहर को आज्ञा लेके मेरी, फीका चेहरा छाई उदासी किस विपता ने घेरी। इब मत ना देरी लावे, मेरे दिल का बहम निकाल, हे रही टस टस आंसू डाल, हे बेटी। प्राणपति के साथ अगर कोई झगड़ा होया तुम्हारा, जो माने ना बात तेरी, मैं कह दूं, मैं समझा दूं दोबारा। जो सारा भेद बतावे, मैं लूंगा आप संभाल है, ना उसकी इसी मजाल है बेटी। के कर रही सै ख्याल, बात मेरे आती नहीं अकल में, सिर्फ कहण की देर फेर मैं पूरी कर दूं पल में। तेरे दिल में जो कुछ आवे, मत कर कहने की टाल है, तेरा पूरा करूं सवाल है बेटी। दुनियादारी आशिक हो जा नखरे और नाज पे, ध्यान नहीं जगदीश चंद्र का घर के काम काज पे। नित साज बाज पे गावे, कविता में करे कमाल, हे ना ले सुर का कुछ ख्याल, हे बेटी। न्यू बोला, बेटी, आज कारण के है? मेरी आज्ञा लेकर तू पति के साथ गई शहर को, कोई झगड़ा हो गया तो मैं समझा दूंगा उसे, तेरी कोई बात ना मानी हो तो। तो न्यू बोली, ओ कर ले, कर ले जतन पिताजी, ध्यान तू ही लावे लिया, करके फंसी छोड़ा जा, तेरी बेटी ने गवैया। कर ले, कर ले जतन पिताजी, ध्यान तू ही लावे लिया, करके फंसी छोड़ा जा, तेरी बेटी ने गवैया। कर ले, कर ले ख्याल पिताजी, ध्यान तू ही लावे लिया। ओ चाहे बचा दे, चाहे मरा दे, डोर तुम्हारे हाथ में, डोर तुम्हारे हाथ में। करके सुन ले गोल पिता, ओ करके सुन ले ख्याल पिताजी, सही बताऊं हाल में। ओ सही बताऊं हाल में। पड़ा होया वलायत में, मौत सजा पावैया। कर ले, कर ले जतन पिताजी, ध्यान तू ही लावे लिया। बोली, मरा दिए चाहे बचा दिए, आज डोर तुम्हारे हाथ में। मरा दिए चाहे बचा दिए, आज डोर तुम्हारे हाथ में। करके सुनिए गौर पिताजी, सही बताऊं बात मैं। पड़ा होया हवालात में वो मौत सजा पावणिया, तड़के फांसी तोड़्या जा तेरी बेटी ने ब्यावणिया। इतना सुनते ही, और वो सौदागर तो थोड़ी सी दूर बैठा था, घर आए, भाज के सेठ ने कौली भर ली उसकी। न्यू बोला, मेरे जमाई ने फांसी कौन तोड़निया सै? छोड़ूं सूं मैं अपने जमाई ने। न्यू बोली, जमाई कौन, तू तो जमाई की कौली भरिया सै। और सेठ के भी बस घबरा गया सेठ भी, के कह रही है, के कहने लगी फिर? हाँ भाई। कर दो, कर दो, कर दो। न्यू बोली, मैं भी लड़की, या भी लड़की, बिछुड़ रही भरतार से। इसने फेरे लिए पति के फटका और कटार से। खो दी मैं संसार से, तुम खुद गलती खावणिया। तड़के फांसी तोड़्या जा, तेरी बेटी ने ब्यावणिया। मेरा तेरा दोष ना इसका, ना वो धोखेबाज है। मामूली इंसान नहीं, वो सारे अंत का ताज है। और चंद्रगुप्त महाराज है, वो शहजादी ठावणिया। तड़के फांसी तोड़्या जा, तेरी बेटी ने ब्यावणिया। जिसके लागे वो ए जाणे दिल की लगी कशीश ने, काठ के संग में लोहा तिरज्या, खींचा मकनातीस ने, और बिसरावे जगदीश ने जो लय सुर में गावणिया। तड़के फांसी तोड़्या जा, तेरी बेटी ने ब्यावणिया। बताया कि वो तो चंद्रगुप्त है, हिंद का राजा, जिसका उस फटका कटार से, उसके नाम के फटका कटार से फेरे ले रखे। ये लड़की है शहजादी, या शहजादी सै जिसने उठा के ल्याया सै। बस इतनी सुनते और मान्या सेठ था, न्यू बोला, अच्छा बेटी, न्यू कर, तड़के ने तू दिन निकले हवालात के आगे जाके और उन गल में घल जा, और मेरी गवाही होगी, मैं आऊंगा, मैं छुटवाऊंगा इनके। तेरी वो शहजादी जो थी, वो तो घर रहगी, और मिश्री जाके जेल के आगे, जेल के मैं बड़ के रुदन करण लागी, कैसे गल में चीर घाल लिया और उड़े जाके वो जेल इंचार्ज जो था, उसका गल में घल गई। न्यू बोली, लखे क्यों बिन खोटे, आ माने। कपासी तोड़ दे। क्यों बिन खोटे हथकड़ी लाई, पकड़ लिया भरतार, मरूं भीम ने बेशक फांसी तोड़ दे। ओ रो रो नेत्र भर लिए जल में, मरूंगी चीर घाल लिया। मरूंगी चीर घाल लिया गल में। बड़ी मुश्किल में दिया दिखाई, ढूंढ ढूंढ ली हार। पति से मेरा एक जमानत छोड़। क्यों बिन खोट। न्यू बोली, माचरया कुणबे का करड़ाट, 10 दिन होए अलग रहा पाट। अर देखे बाट खबर ना आई, घूमण गया था बाजार, पता ना कित होणी किस्मत फोड़ दे। मरूंगी मन्ने बेशक फांसी तोड़ दे। क्यों ठग डाकू चोर बताओ, हक ना हक बदनामी ठाओ। अर क्यों सेठां के लाओ स्याही, इज्जत बंद साहूकार, हिंद में इनके कौन हुक्म ने मोड़ दे। मरूंगी मन्ने बेशक फांसी तोड़ दे। जाणते लोग शहर के 20, इसकी खूब करो तफ्तीश। भर देगा जगदीश गवाही, करे रोज प्रचार, बणे जो सही बात भजन में जोड़ दे। वाह जी। मरूंगी मन्ने बेशक फांसी तोड़ दे। वाह जी। मुंसिफ को बड़ी हैरानी हुई। भाई सोच विचार होया मुंसिफ को, मुंसिफ को चारों तरफ लखाता है, झूठ साच का निर्णय हो जाए, लखपत को बुलवाता है। हुई सेठ पे खबर, एकदम घबराया सा आता है, बोले बिना खता दामाद मेरा क्यों फांसी तोड़ा जाता है? जज को होया यकीन साफ ये इसका खास जमाई है, झट मुलजिम से लगे पूछणे क्या तेरे पास गवाही है? मुंसिफ जज को यकीन हो गया कि हाँ, ये तो लखपत सेठ का है। आते ही लखपत सेठ ने कह दिया, मेरे जमाई ने फांसी क्यों, किस कारण से दे रहे सो? ये तो मेरा जमाई है। घूमने गया था। और बात भी सच्ची थी। ये 10 दिन से अलग पाट रहा है। तो इतनी सुनते ही और चंद्रगुप्त को बुलवाया, हाजिर हो गया, कहने लगा कि तेरे पास क्या सबूत है, तू इसका जमाई है? अब चंद्रगुप्त बात बताऊंगा। चंद्रगुप्त खुश हो रहे, दे रहे खड़े बयान, सही सही बतला रहा, सारा पता निशान। न्यू बोले, और नहीं कुछ कहना चाहता, ये अर्जी सरकार मेरी, लखपत सेठ ससुर है मेरा, इसकी बेटी नार मेरी। डाकू ठग बदमाश लुटेरा, ना बेईमाना का आया मैं, दिल्ली शहर जन्मभूमि और इसी शहर में ब्याया मैं। बैठे बैठे करड़ाई ने हाथ पकड़ के ठाया मैं। हो गए काफी रोज, आज मन्ने चाल हिंद से आया मैं। सास ससुर और अगड़ पड़ोसी देख खुशी हो निहार मेरी, लखपत सेठ ससुर है मेरा, इसकी बेटी नार मेरी। कई रोज गए गुजर खुशी में, फिर फिर बाग बहारां में, चौपड़ शतरंज ताश खेलता, दिन भर मिंतर प्यारां में। एक दिन संध्या समय चाल दिया घूमण आप बाजारां में, किसे की बेटी अगवा होगी, खबर छपी अखबारां में। हाँ। पकड़ चाल दिए कई सिपाही, नहीं बसाई पार मेरी। लखपत सेठ ससुर है मेरा, इसकी बेटी नार मेरी। पकड़ लिया बिन खता आण के, सेहरे मोड़ बंधावणिया। लोग शहर के बूझण लागे इधर उधर से आवणिया। कोई डाकू ठग चोर बतावे, कोई शहजादी ठावणिया। और खड़ा सहम गया ना मैं बोल्या, इसा बण्या गम खावणिया। मुद्दा गवाह सबूत कोए ना, मौत सजा हुई त्यार मेरी। लखपत सेठ ससुर है मेरा, इसकी बेटी नार मेरी। पूरब दशा मकान सेठ का, भरम मिटा जो तेरा सै। ऊंची आलीशान अटारी, मोर फर्राटे दे रहा सै। चक्कर काटे बंध्या थान पे, मुश्की मेरा बछेरा सै। उत्तर में एक बाग सेठ का, सब बातां का बेरा सै। और मिल जाएंगी जगदीश गवाही वहां पे बेशुमार मेरी। लखपत सेठ ससुर है मेरा, इसकी बेटी नार मेरी। वो तो बता रखा था, नटनी ने बता दिया था वो सारी निशानी वो। जज को यकीन हो गया कि हाँ, बिल्कुल ठीक कह रहा है, ये तो वैसे धोखे में पकड़ा जा रहा है। बे गवाह शनाख्त हो गई, मिल गए सही बयान, हुक्म रिहाई का मिल्या, जाओ हिंद दरमियान। हाँ, कि आप हिंदुस्तान में जा सकते हैं, कि आपका कोई दोष नहीं है इसमें, मेरी तसल्ली होगी और जाओ हिंदुस्तान। अब जवाब कवि का है, रिहाई मिलने के बाद जब चलने लगे, बे सास ससुर ने मिल्या जमाई, बेटी ने भरतार मिल्या, शहजादी ने पति कहण का फिर भी ना अधिकार मिल्या। बढ़िया जमाई हो गया। कट्या मुकदमा, मिली रिहाई, हिंद चलण ने तैयार होए। एक घोड़े पर चढ़ी शहजादी, एक पर दो असवार होए। आगी याद भूप के दिल में, जो कुछ कौल करार होए। रण में जीत तने ब्याहूंगा, क्यों कायर गद्दार होए। जहांआरा, जा मिलो पिता से, यही हुक्म समाचार मिल्या। शहजादी ने पति कहण का फिर भी ना अधिकार मिल्या। एक घोड़े पर शहजादी और एक पर मिस्री और वो चंद्रगुप्त। तो जब दरिया सिंध के पास आ लिए, तब कहने लगे, कायर, मेरे को कायर मत बना, इब तो अपने पिता ते मिल, शहजादी से कहने लगा, रण में जीत के ब्याहूंगा, न्यू नहीं ले चलूंगा, इब तो अपने पिता के पास जा। पार किया दरिया से घोड़ा, भूप पहुंच गए डेरे में। दिया फौज को हुक्म, चढ़ाई करनी पड़े सवेरे में। अटक किले को खाली करके लो दुश्मन को घेरे में। चारों तरफ खुदी हुई खंदक, धर दो तोप अंधेरे में। थी आज्ञा की देर सिर्फ, वो चाणक्य मंत्री तैयार मिल्या। तो वहां हुक्म दे दिया कि जो ये खाई खुद रही है किले के चारों ओर, इस किले को खाली कर दो, अपनी तोपों को खाई में छुपा लो और फौज सारी बाहर निकल जा, खाई में छुप जा फौज भी। सुबह जो है वो चढ़ाई करनी है। उधर शहजादी अपने पिता के पास चली गई। शहजादी जा मिली पिता से, देख हैरानी छाई है। ढूंढ ढूंढ हम हार लिए, तू 20 रोज में पाई है। पीला चेहरा, रौनक उडगी, कैसी पड़ी तबाही है। न्यू बोल्या, साफ बता, यूनान छोड़ के चली यहाँ क्यों आई है? फिर रोती रोती न्यू बोली, पिता मुश्किल से परिवार मिल्या, शहजादी ने पति कहण का फिर भी ना अधिकार मिल्या। न्यू बोली, सुनो पिताजी बात मेरी, मेरे दिख की लगी बीमारी थी। पिताजी, मेरे तपेदिक की बीमारी लगी। सुनो पिताजी बात मेरी, मेरे दिख की लगी बीमारी थी। सुपना आया मने रात ने, दिखी जंग में हारी थी। हो गया दिल बेचैन मेरा, ये चित को चिंता भारी थी। खबर नहीं जगदीश किसे को, एक करी चलने की तैयारी थी। करी चलने की तैयारी थी। और दर्शन करके आज आपके जीवन का आधार मिल्या। पिताजी, मेरे तो तपेदिक की बीमारी होगी, मैं तो इसलिए, और रात को मेरे को सुपना आया, जंग में हारी दिखी मने, मैं तो पिता से आपसे मिलने आई हूँ। कदे सच बड़ी खुशी हुई है तो कि आप ठीक ठाक पागे। और उधर दिन निकलते ही, अब दिन निकला और उधर से किला तो खाली कर दिया था, तो खाई में धर रखी, सारे सैनिक जो थे वो छुपा रखे, छुप के बैठे। चाणक्य ने के चतुराई करी है भाई। ओ चढ़े सूरवीर ललकार के, लगी रण में होण लड़ाई। ओ चढ़े सूरवीर ललकार के, होई रण में रण में होण। चाणक्य ने चतुराई करके दो दस्ते तैयार किए। रात रात को 70 हाथी सिंध दरिया तै पार किए। सूरज निकल्या बिगुल बजाई, दुश्मन सब होशियार हुए। सूरज निकल्या बिगुल बजाई, दुश्मन सब होशियार हुए। देख सलूकुस समझे मन में, शत्रु की मामूली फौज। मुगल पठान चढ़ो यूनानी, पल में दबारोगी बोझ। अटक किले को खाली, ओ अटक किले पर कब्जा करके बैठे फिर मुड़ाओ। अटक किले पे कब्जा करके बैठे फिर उड़ाओ मौज। हो हटे पीछे दुश्मन, तुम आगे बढ़ो सिपाही, चढ़े शत्रु रण में होण लड़ाई। हिंदुस्तानी वीर सिपाही, हिंदुस्तानी वीर सिपाही, कर चतुराई लड़ते रहे। वापिस दरिया पार उतर गए, शत्रु आगे बढ़ते रहे। दिल में खुशी हुए यूनानी, एकदम सर पे चढ़ते रहे। दिल में खुशी हुए कह सलूकुस किला घेर लो, मुश्किल मौका लगा हमारा। जितना रसद भरा होया इसमें, अपने कब्जे कर लो सारा। दुश्मन की मामूली ताकत, चले कोन्या इनका चारा। दुश्मन की मामूली हो सब लश्कर पार उतार के झट बड़ो किले में भाई, चढ़े सब रण में होण लड़ाई हो, चढ़े सूरवीर ललकार, रण में हो। ओ खाली किला होया कब्जे में, ना कुछ उनको पाट्या बेरा। छुट्टी अचानक तोप धूम दे, धुआंधार होया अंधेरा। आण फंसा यूनानी लश्कर, हिंदवाला ने दे लिया घेरा। आण फंसा यूनानी लश्कर, जो कोई निकले बाहर किले ते, ना फिर अंदर जाने पावे। 8 रोज भूखे प्यासे, पलटन हाहाकार मचावे। लिखे सलूकुस सुलह की चिट्ठी, ना दुश्मन की पार बसावे। लिखे सलूकुस हो झट मन में बात विचार के, चाणक्य पे खबर पहुंचाई हो। सूरवीर ललकार के लगी रण में होण। जवाब लिखा जगदीश चंद्र ने, तुमको दुखड़ा खेणा होगा, रजपूतों के साथ लड़न का नाम कदे ना लेणा होगा। जहानारा शहजादी का डोला पहले हमको देणा होगा, जहानारा शहजादी का डोला। नहीं हिंद में बड़ूं दोबारा, मुख से वचन भराए जाएंगे। सब हथियार धराए जाएंगे। तेरी बेटी के वेद विधि से फेरे आज कराए जाएंगे। तेरी बेटी के वेद विधि से फेरे आज कराए जाएंगे। ओ तू जाइए पुचकार के मिले चंद्र गुप्त जमाई। सूरवीर ललकार के हुई। चढ़े सूरवीर ललकार के, लगी रण में होण लड़ाई। चाणक ने चतुराई करी, दो दस्ते तैयार किए। रात रात में 70 हाथी सिंध दरिया से पार किए। सूरज निकला बिगुल बजा दी, दुश्मन सब होशियार किए। देख सेल्यूकस सोचे मन में, दुश्मन की मामूली फौज, मुगल पठान चढ़ोई यूनानी, पल में तारो सिर का बोझ। अटक किले पर कब्जा करके बैठे फेर उड़ाओ मौज। आगे जा रे दुश्मन हार के, तुम आगे बढ़ो सिपाही। चढ़े सूरवीर ललकार के, लगी रण में होण लड़ाई। हिंदुस्तानी वीर सिपाही कर चतुराई लड़ते रहे, वापस दरिया पार उतर गए, दुश्मन सिर पर चढ़ते रहे। दिल में खुश हो रहे यूनानी, आगे आगे बढ़ते रहे। कहे सेल्यूकस किला घेर ल्यो, मुश्किल मौका लग्या हमारा। जितना रसद भरया होया इसमें अपने कब्जे आ जा सारा। दुश्मन की मामूली ताकत, ना कुछ उनका चाले चारा। सब लश्कर पार उतार के आ बड़ो किले में भाई। तब वो 70 हाथी जो थे, वो 70 जवान, वो लड़ते गए और वापस हटते गए, लड़ते गए, वापस हटते गए, दरिया पार उतर गए। और फिर वो अपनी फौज को देख के सेल्यूकस ने बोला, "अरे, ये तो मामूली फौज है दुश्मन की, तो घेरो किले को, बड़ो किले में सारे।" वो इधर उधर हो गए, किले का रास्ता छोड़ दिया, सारी सारी फौज जो थी वो किला बड़ गई। अब इसमें रसद पावेगा और सारा माल खजाना अपना ही होगा, फिर हिंदुस्तान पर कब्जा हो जाएगा। लेकिन क्या था, चौगरदे खाइयां में के धर राखी थी, तोप धर राखी थी। उड़े सिपाही बैठे थे, सैनिक। खाली किला होया कब्जे में, ना कुछ उनको पाट्या बेरा। छुटी अचानक तोप चौगरदे, धुआंधार होया अंधेरा। आण फंसा यूनानी लश्कर, हिंद वालों ने दे लिया घेरा। जो कोई निकले बाहर किले ते, ना फिर अंदर जाने पावे। 8 रोज रहे भूखे प्यासे, पलटन हाहाकार मचावे। लिखे सेल्यूकस सुलह की चिट्ठी, ना दुश्मन से पार बसावे। झट मन में बात विचार के, चाणक पे खबर पहुंचाई। चढ़े सूरवीर ललकार के, लगी रण में होण लड़ाई। जब चाणक पे चिट्ठी लिखी, जब पलटन में खाण में कुछ नहीं मिला, भूखे प्यासे मर गए, तो फिर सुलह की चिट्ठी लिख दी कि मैं समझौता करना चाहता हूँ। चाणक पे वो चिट्ठी पहुंची। अब चाणक ने क्या जवाब लिखा? जवाब लिखा जगदीश चंद्र ने, तुमको दुखड़ा खेणा होगा, रजपूतों के साथ लड़न का नाम कभी ना लेना होगा, और जहानारा शहजादी का डोला पहले देना होगा। फौज खजाना ना हमें चाहिए, नहीं हिंद में बड़ूं दोबारा, मुख से वचन भराए जाएंगे। माल खजाना ना हमें चाहिए, सब हथियार धराए जाएंगे। तेरी बेटी के वेद विधि से फेरे आज कराए जाएंगे। तू जाइए सिर पुचकार के, मिले चंद्रगुप्त जमाई। चढ़े सूरवीर ललकार के, लगी रण में होण लड़ाई। तो इस शर्त के साथ सेल्यूकस ने समझौता करना पड़ा। सारे हथियार उड़े धर आया और बेटी का डोला दे आया। बोलो वैदिक धर्म की जय हो। वाह जी, वाह। ले भाई, आया कुछ। हाँ, ये बड़ी सी बात है। बड़ी बात है। ये पूरे भाई।